हाथी खुंदी तड़पे के सिवा कुछ नहीं मिले। बहुत कुछ मिलथे। कुछ नहीं मिले यार। जेला हाथी खुंदथे ना, हाँ। ओला छत्तीसगढ़ सरकार 5 लाख पैसा देथे। मोर घर वाला मन ला 5 लाख पैसा मिलही। अउ ले बता ते, अभी नाच के जात रहे, तोला मंदवा ठोंक दिही त का मिलही रे बटवा? माँ कसम, अतका चालू अपन मरई में घलक फायदा ल सोचत हे। अउ मैं तोला कथंव, तोला भलवा कोका म देतिस कथंव। हाँ, तोर भलवा कोका म फूटी कौड़ी नहीं मिले। तोर प्राण प्राण। चले हा। कइसे, कइसे, कइसे? कइसे? चले हा। अजी जय जलनी ज्वालामुखी। अउ सकल हरन भूमि भार। लज्जा मेरी राखियो माता। भर सभा दरबार। अजी भर सभा दरबार शारदा। कि पहले तुझे मनाऊं मैं, आके कंठ में विराजो मैया। राग छत्तीस गाऊं मैं। चले हा। चले हा। प्रेम से बोल लंबोदर महाराज की जय। बड़ा देव भगवान की जय। समस्त गांव के देवी देवताओं की जय। निरई माता की जय। प्रेम से बोले गांव के शीतला मैया की जय हो। बोले बजरंग बली भगवान की जय। बोलो गांव के डीह डोंगर की जय। बोलो माटी महतारी की जय। बोलो दुर्गे मैया की जय। बोलो नवा खवैया की जय। बोलो पियैया मन की जय। बोलो अपन अपन घरवाली की जय। बोलो अपन अपन डौकी की जय। का जहाँ ला पाचार पाए, का उल्टा पुल्टा जा बोलत हस यार? एक ठन अउ भुला गेंव रे। का भुला गेस रे? बोलो 12 नंबर। चुप! 12 नंबर। ते कहाँ सुन डारे रे 12 नंबर वाला? एदे मने का चपटी दी शांत। चुप! चुप, एती आ रे। कइसे? ते एती आ, ते अभी काकर जब बोला यार, सीधा सीधा बता। हैं? अरे मैं जगह जगह घूमे हंव, जगह जगह फिरे हंव यार, उसने फेर जकारा, का का जकारा सुने जानथस? का का सुने? दुर्गा माता, दुर्गा माता, काली माता, काली माता, लक्ष्मी माता, लक्ष्मी माता, सरस्वती माता, हाँ। अउ सुग्घर मोर गांव के शीतला माता मोर भाई। लेकिन आज पहली बार तोर मुंह ले अपन अपन घरवाली के जकारा सुनत रे। ए जकारा ते कहाँ सीखेस? अले 4 फुट। चुप! ते कौन सा मार 6 फुट हस रे? मैं काय कहेंव तेला समझ नहीं पाए आनंद भैया। अच्छा, मतलब ते कहना का चाहत हस मोला बता। मैं कहना का चाहत हूँ जानथस? ओ दुकालू यादव गाना ल सुने हस? एक झापड़ दूहूं नी, समझ में आ जाय दुकालू यादव। मोला एक बात बता, हमर दूनों झन भाई के बीच में दुकालू यादव का करही रे? छत्तीसगढ़ के सबसे भजन सम्राट। अच्छा। जस गीत गायक। अच्छा, वो दुकालू यादव। ओ काय कथे जानथस? काय कथे मोर भाई? का तोला मनाओं दाई, का तोला मनाओं। एक नंबर यार, हाँ। का तोला मनाओं दाई समझ नइ आए वो, का तोला मनाओं दाई समझ नइ आए वो। शाबाश मोर भाई, शाबाश यार। तिही मोरे बाई बने, तिही मोरे सारी ओ दाई, तिही मोरे सारी। चल! तो ददा पुरखा गाय हस गाना ला। कइसे गाथे रे? अरे पागल, ये गाना ल इसने नी गाय रे। कइसे गाथे? ये गाना ल अइसे गाथे। हाँ। तही मोरे भाई बने, तही मोरे बहनी ओ दाई, तही मोरे बहनी। ओहो। ये कलबेलवा ल देखत हव, अपन बाई अउ सारी ला सोरिया। त सारी मन के सुरता नइ हे भैया। चुप! काबर? काबर? मोर बाई तीजा गे। साले तीजा ला होय त एक हफ्ता होथे रे। कल मन में दसरहा चलथे, मैं जानत हंव। हमर में तीजा गे हे, उपाय हमर सारी मन के सुरता। चुप! अरे तोर बाई घला कोदा गे त सारी सोरियाबे रे। मोर कहे के मतलब ते समझ नहीं पाए भैया। मतलब ते कहाँ? ये मन बइठे ते मन आगू में कोन हे जानथस? ई मन तो दुर्गा हे। ई मन दुर्गा? गा? ई मन तो काली हे। ई मन? ई मन तो सरस्वती हे। अच्छा, मतलब मैं तोर कहे के मतलब समझ गेंव, मतलब मानबे त। मानबे त। अच्छा। ये मन कोन हे जानथस? कोन हे भाई? घर के पैसा ल बचाथे ना। पैसा ल बचाथे जी। त लक्ष्मी के समान हे। लक्ष्मी के समान हे यार। जब तोला खाना देथे ना। मोला खाना देथे। ओतका जन काकर समान हे जानथस? काय समान हे भाई? ओतका जन माँ के समान हे। माँ के समान हे यार। साले दिन भर डौकी के समान नहीं हो। साले तो चिटियाहा चिटियाहा घुनघोटहा घुनघोटहा कपड़ा। चुप! ए नंद भैया। काय भाई घनश्याम? घर में नारी के सम्मान होथे ना, हाँ, हाँ। उहाँ देवता निवास करथे कथे भैया। अच्छा, अब मैं तोर कहे के मतलब समझ गेंव यार। मतलब हर घर में नारी के सम्मान होना चाहिए। जेन घर में नारी के सम्मान होथे ना, वो घर में देवता निवास करथे कथस, अउ जेन घर में नारी के सम्मान नहीं होय, घर में देवता निवास नहीं करे कथस। वाह भाई घनश्याम, सच में भारी चतुर हस यार। अरे अइसे लागथे मैं एक नंबर बुद्धिमान आदमी के साथ आए हों रे। मैं तो वो कथों गा। एक कन का तारीफ नहीं करबे, अपन आप ला बढ़ा। ए नंद भैया, तोला नवरात्रि उपास रहे के जरूरत नहीं हे। माँ कसम, एला पूजों रे। कैसे? दिमाग खराब। अरे अगर नवरात्रि उपास रहे के जरूरत नहीं रहतिस ना, तो कुंवार के महीना में हर गली खोल चौराहा में दुर्गा माता के मूर्ति की स्थापना नहीं करतिस। नहीं करतिस। काबर कथों जानथस? काबर कथों? ये दुनिया में बड़े बड़े भक्त देखे हों। माँ कसम, अरे भक्त हे त भगवान हे। भक्त हे त भगवान हे। वो भक्त मन कैसे करथे जानथस? काय करथे रे? कई झन कैसे करथे जानथस? कैसे करथे? मैं मंगल अउ शनिचर के नहीं खाऊं। त ओकर नहीं चले त नहीं खा यार। ओकर आने दिन सब दिन ढकेलथों कथे। त वो दिन काबर नहीं खात होही कथों गा। अउ कते भक्त कैसे कथे जानथस? कैसे कथे भाई? मैं कुकरी ल खाबे नहीं करों। शाकाहारी ना रे। मैं सादा शाकाहारी हूँ। शुद्ध वाला। ओकर तरी बस ला चाटथों कथे। कई झन से तरी ला चाटथों। त मोला एक बात बताओ, कुकरी काम चुरथे, तरीच में चुरथे रे। अउ कई झन कैसे कथे जानथस? कैसे कथे? देख भाई, मैं तुँहर घर सगा वगा आत हूँ। हाँ, हाँ। मोला कुकरी मंद मुँह कुछ नहीं चाहिए। मतलब वो एकदम शुद्ध शाकाहारी हे। मैं शुद्ध शाकाहारी हूँ। हाँ, हाँ। अउ कैसे कथे जानथस? कैसे कथे रे? ज्यादा जोजियाहू ते अंडा बस ला खा देथों ना। ललचाहा बहू के नहीं तो। अंडा ह तो डोकी दई ह देथे, वहू तो कुकरी छ देत होही का कथों। उपाय कथों, ज्यादा भक्ति भाव करे से कोई मतलब नहीं हे। कोई मतलब नहीं। मोर असन करे करो। कस के खाओ अउ कस के पियो अउ घुंडत ले भगवान के भजन करो। मैं तोर कहे के मतलब समझ। मन में श्रद्धा होना चाहिए, मन में विश्वास होना चाहिए नंद भैया। सही बात कहे मोर भाई घनश्याम। हाँ। एक नंबर यार, मतलब दिल में विश्वास होय ना त पथरा घला भगवान हे कथे। भाई घनश्याम, सिर्फ तुम बहुत चतुर आदमी हस यार, लेकिन तोर बात ला रहन दे, मान गेंव ते बहुत बुद्धिमान हस। का हो गे? अभी तो बने गोठिया। ए भाई घनश्याम, काबर रोवत हस रे? मोर दिल के दर्द मैं जानों भैया। का हो गे, बताबे रे कुछ? ओ मोर दिल के दर्द ला समझ नहीं पाही भैया। मैं समझथों भाई, काबर मैं तोर बड़े भाई हों रे, मैं समझ गेंव काय सेती रोवत हस जानथस? कैसे? तुम्हर घर के तीजा गे तेकर सेती रोवत हस का रे? ओकर सेती नहीं रों। साले त काबर रोवत हस बताबे रे? ओ 8 दिन हो गे तीजा गे हे, ओकर सेती नहीं रों, बने होइस केहेंव मैं। हाँ कसम, अब रोवत हे तो एक हफ्ता हो गे तीजा गे हे तो रोवत होही कथों। त काबर रोवत हस बताबे कुछ भाई? काबर रोवत जानथस? हाँ। मोर आइटम नवा खाय नहीं आय कहिके रोवत। साले हरामी, मैं ओकर घर वाली हे, तीजा गे तेकर सेती आइटम पूछे पड़े साले। ए गजब! कह रही भैया, काकी दादा नवा खाय लाहूं कि नहीं? चुप रे! अउ एती आ। कैसे? आइटम वाला, तोर आइटम फाइटम ला छोड़ अउ मोर बात ला ध्यान दे। कैसे? भाई घनश्याम, ये बात ला छोड़। अच्छा, मैं तोला एक बात पूछूं, जान डरबे? मैं जान डरहूं। बहुत चतुर हस ना? हाँ। अच्छा, मोला एक बात बता, ये जतका दिखत हे मन का हे रे? ये दे, चुचुरा तो लॉलीपॉप। कैमरामैन फोकस करो। ओ लॉलीपॉप, हमला काय करे वही नाचा, कैसे ना? चुप! हाँ, काला देखत रहता। हमन कोन काय चुचुरा ते हम सब देखता था। देख, बात बड़े जान कैमरा लगे। बंद कर दे, ले बंद। अरे, वइसे नहीं, ले, दिखाओ, ये दिखत हे मन काय जानथस? ये मन काय भैया? हैं? काय? यही तो गंगा हे मोर भाई। ई मन गंगा हे? ई मन गंगा यार। वहाँ देख, गणेश भगवान का खड़े ते मन भंग भंगा हे। चुप रह! ओ मन काबर खड़े होई गा ओकर का? अरे, देख, पानी गिरही ना, पानी गिरही ततका बरे दे हे, वाटरप्रूफ बना हे। ओ मन काबर खड़े ते मैं जान डारथों। ते जान डारेस भाई? काबर खड़े हे रे? ओ मन काबर खड़े जानथस? हाँ? ए बैठे ततकीच मन नाचा देखी। नाचा देखी। ओ मन काबर खड़े जानथस? ओही ला पूछत काबर खड़े हे रे? एक एक बाटल पी के आए हे। आए हे। नशा उतरही तहन घर तहन जाके सुतबो कहिके खड़े। ओकरे बर खड़े। ओकरे बर खड़े। भारी चालू हस यार। अरे वइसने नहीं कहा। कैसे? ते मोर बात ला समझे नहीं सकस। नहीं समझ भैया। भाई, एक गंगा हे कहात नहीं समझ सके। हाँ। ये का गंगा जानथस? का गंगा? ये समाज रूपी गंगा हे मोर भाई। समाज रूपी गंगा हे। ओतका दूर ले आए हन, तब इहाँ के दाई ददा के दर्शन ला पाए हन भाई घनश्याम। सही बात हे बड़े भैया। भाई घनश्याम, ये जतका समाज रूपी गंगा बैठे हे ना, हाँ। आ तोर मुख ला सुघर जोहत रे, कैसे जानथस? कैसे? जैसे कि हमन दोनों भाई सुघर मंच में आए हवन। ये मंच में आए। जैसे भी बनिस, अपन मुखारबिंद से टूटी फूटी भाषा में भगवान के भजन ला गा डारे मोर भाई। ओहो। अब तोर मुख से भगवान के भजन ला सुनबो कहिके ना, ये जतका समाज रूपी गंगा बैठे, आ तोर मुख ला सुघर जोहत हे कथों जी। सिरतोन में कहे आनंद भैया। हाँ। माहौल सुनाए लगे। सुनाए लगे। एक काम कर आनंद भैया। कैसे? मस्त दुनों हाथ ला जोड़ ले मोर भाई। जोड़े लगे। अउ मस्त भगवान के ध्यान लगाना है। लगाना है। अउ माँ शारदा ला ये मंच में बुलाना है। बुलाना है। हम दुनों भाई मिलके ये मंच में बुलाबो। बिल्कुल जी। ठीक है? हाँ। मस्त दुनों हाथ ला जोड़ ले मोर भाई। जोड़ तो डारे रे। जोड़ डारे। हाँ। अउ मस्त दुनों हाथ ला पसार लेना है। आ मैया आ। मोर ह नी बना, तोर ल दुनों हाथ ला कर ले। ठीक है? बला डारे। अउ मस्त दुनों गोड़ ला चकराना है भैया, ऐसे। ये कौन सा स्टाइल है भाई, माँ शारदा? चकराना भाई, तोर नी चकराए का रे ज्यादा। ये कौन सा स्टाइल है रे? ए बे, मोर स्टाइल है, ऐसे, ऐसे चकरा, चकरा डारे। अब चल, मैं जिसने कहूँ तिसने तोला करना है, ठीक है? चकरा डारे। हाँ, अरे यार। चल, मोर सन बोल। टेंगे, टेंगे। बात। चुप। बात कर। मैं बने भगवान माता शारदा ल बोलही का, ये का टेंगे टेंगे रे। आजकल के लइका मन टेंगे टेंगे। चुप। ओ नहीं दादा, टेंगे टेंगे कथों, टांगो टांगो कथे, मैं नहीं जानों। ए घनश्याम। ओए। अरे मैं तोला सुंदर माँ शारदा ल बोलही का, ये का टेंगे टेंगे लगास यार। अरे मोबाइल में देखथों रे, नवा नवा तेला। चुप। मोबाइल पागल, एती आ। है? इतने टेंगे टेंगे नहीं कहना है। टेंगे टेंगे नहीं कहना है। भगवान के भजन सुनाना है। अच्छा, भगवान के भजन सुनना है। तोला मस्त रामायण के भजन सुनात हों भैया। ले सुनबे? ले बिल्कुल सुना यार। ले सुन। हाँ। मोला तोर बर लगे हे बान राम, मोला तोर बर लगे हे बान राम। मोला तोर बर लगे हे बान राम। ओए! मोला तोर बर लगे हे। अरे जा, जा। और जैसे बहुत देखा मैं। अरे जा। जा जाही तोला छोड़ों नहीं, जा जाही तोला छोड़ों नहीं, मोर जवानी हवय राम, मोर जवानी हवय राम। अरे जा, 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 अरे जा यार, जा। बान राम, मोला तोर बर लगे हे बान राम। मोला तोर बर लगे हे बान राम। मोला तोर बर लगे हे बान राम। फू रे, काय बस्साइस रे, पसीना पसीना असन। चुप! मोला एक बात बता रे, अतका गरमात हे बिना पंखा के, पसीना चांटबे त पसीना पसीना नहीं लागी? काय? लगा नहीं गुलाब जामुन के चाशनी समझत रहे। मोला एक बात बता रे, तोला भगवान के भजन ला सुनाय के कि ददरिया गाय के हों यार? भगवान के भजन हे। ये भगवान के भजन हे। हाँ। भाई घनश्याम, आज तोला सुघर नवाखानी के पर्व में अतका बड़ मंच ला तोला सौंपे रहे हों रे। अउ सुंदर भगवान के भजन ला सुनाही कहत रहे हों, अउ तैं उल्टा पुल्टा भजन लगा के खुद तो मार खाबे रे पागल, अउ तोर साथ मोला मार खाबे। ए भाई घनश्याम, आज के बाद तोर मोर बचपन के दोस्ती खतम, मैं तोर शकल 1 मिनट भी देखना नहीं चाहूँ। अब तैं मोर नजर के सामने से यहाँ से जा, मतलब जा। अउ आज के बाद ये जोन अपन शकल हे ना, दोबारा भूल के मत दिखाबे। Get out! ले अभी 4 लाख के कैमरा लगे कर मर जाय रहिते, छूटा छूटा नाचा में। दिल ढाक के ढकेलना चाहिए, का पी खा जा रे, का रे हरे? ये काकर चप्पल हे कथों? तारा कंपनी इसको लगा डाला तो लाइव झिंगा लाला। केवल 100 रुपया में एक आध चप्पल, एक आध झन ल झड़ देने, 100 रुपया खतम, छुटा। इस कार्यक्रम के प्रायोजक हे तारा चप्पल। ओ ले दादा, काय खून के आए ना, काय खून। ये जगह नहीं हे भैया, भीड़ के मारे चप्पल में मार जाय, मार जाय। ले बेटा, कइसे नाचथस आज देखथों चा। इहाँ के मन खतरा आदमी हे, डीजे डांस वाला हे। इतना कुदही रात भर नहीं। ले नाच। अमात गोंड़ समाज नवाखाई समारोह कांटी दादर, हार्दिक स्वागत। लानो एक एक गिलास। आप मन का स्वागत करता है। नवा खाहन जी, मांग सकथन, हमर हक हे। काकर नाचा लगा हे साल कथों, ओ दारी तो वहाँ 12 बजे आय रहिस नाचा वाला मन। ये नाचा वाला मन इसने चे गा, ये रोगहा मन हा। 10 बजे चालू करबे के लइका मन सूत जाथे। चल मन ला आधा मन ला काट दूँ बिहनिया कन। पैसा ला कहत हों गा। आदमी मन हलकर हलकर सोच डारथे आगू ले में। काय नाचा हे कथों, ये हाथ दे फ्लेक्स हे, मैं यहाँ दा मात गोड़ मन ला देखत हों। ए मन नवा खवइया भइया, एदे मन काय खवइया रे, जुन्ना वाला हाथ ले। बने अतकी बन नी बनाते हो रे, नानचक अइसे नानचक ला लगा दे हो, फ्लेक्स नी। छत्तीसगढ़ी डउका नाचा। एमे छोकरी ओकरी नइ हे का रे? कोई चांस नहीं रे। हाँ दारी डांस में हमर गांव में छोकरी आ रहिस रे। एकदम नाचिस, मस्त लागिस, 1000 दे रेहेंव मैं। नाचा पार्टी के नाम हे रामयंक माता रंग, गणेश के गांव गणेशिया घर वाला। तो पागल वागल, एमे कते कर गणेशिया घर वाला लिखा हे यार? ग, हमन घड़ी ग, गणेश के ग नहीं पढ़े, हम पढ़त रहेन गणेशिया घर वाला कहन। काबर हमर डोकी दई के नाव गणेशिया रहय, त हम गणेश के ग नहीं कहन, गणेशिया घर वाला कहि देन हम। अउ सामयाग मानता सा, रामयाग मानता रा, रंग सारा। नाचो दादा। रे सारा हो, नवा खाक नाचो। ओए, वो रंग सारा लिखा है कि, अरे ध्यान से देख, रंग धारा लिखा है मुर्दा। जाओ रे, धारे धार बोहा जाओ पानी की। तोहरे मन बर डोम ला लगाए हन अतका अतका कीमत में, 12 बजे चालू करही कहिके। गराम कनवा ढेरवा। ख में बड़े के मात्रा खेली, लीली, खेली। अरे पागल, वो कनवा खेली नहीं होय। काय? ओनवा रवेली लिखा है। मैं कनवा हे कहाथों। ए, खेली हे ना, खेली। रवेली रे, रवेली। कोन र पढ़ही रे ओला? ले तो वहाँ धुरिया ल देखही ते खेली नहीं कही, र ला एकन धुरिया म नहीं लिख कभू तोर ददा पुरखा स्कूल गे हस? विकास खंड, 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 कहाँ खंड वर्षा हो रहा है यहाँ पूरा। छू, छ में छोटक मंदा छू, र में आंग मंदा रा, छूरा। ए रोखे वाला छूरा हे कि पूजे वाला छूरा हे रे? अरे पागल, ना ये रोखे वाला छुरा है, ना पूजे वाला छुरा है, ये गांव के नाम छुरा है, समझे? बिनसुल, बिनसुल के नाम रहते रे। कहीं छुरा, वो चाकू धर दे रहते, नी छुरी धर दे। जिला गुरियो। देख, अगर तोला पढ़े नहीं आय ना तो मत पढ़, समझ गे? अरे वो गोरियाबंद नहीं होय। काय? अरे तोर कोई ठिकाना नहीं, करियाबंद कर दे, गरियाबंद, गरियाबंद। छ ग, छगन के लइका। अरे वो छ ग नहीं होय रे। हैं? हमर छत्तीसगढ़ ला शॉर्टकट में छ ग लिखे जाथे रे। अच्छा, छ ग, छकत ले मारो, जिंदा गाड़ देव। नहीं होय दादा, वो छत्तीसगढ़ लिखा है यार। अध्यक्ष रूपनाथ। अभी अच्छा पढ़े। रूप अलग अउ नाथ अलग। रूपनाथ यादव। मैं जान डारेंव कदे यादव हरे ते। ओदे पेटी बजाथे सिवनी वाला यादव हरे नहीं रे। ओकर मेछच ला देख के मैं जान डारथों यादव रे। का गेज गेज करत हवे, बन बिलवा नहीं तो। अरे बने पाउडर वाउडर लगा के नहीं आते रे, अतका अतका नाचक लगाए, बपरा मन ऐसे ऐसे मुर्दार संग ला कलवेलवा असन बने दिखते। तुमन ला यादव मन ला कहीं दाढ़ी बनाए बर सैलून वैलून नहीं मिले का रे? केचकेचा कन मेछा राख ले रथो, डर्रा जाए के लइक। त हमर घर भाई अब्बड़ गारी देथे, "हट! मेछा वेछा मत राखे कर," अइसे कथे। त काबर राखे कर दो? वाह, मेछा अब्बड़ गड़थे कथे ले। वो दिन में मेछा वेछा नहीं राखों। एक दिन कुकरी साग खात रहेंव, अइसे खात खात आधा मेछा छली लाग गे। उही दिन ले मैं मेछा वेछा नहीं राखों, यादव फादव नहीं बनना हे ददा, अइसे के त। एक ठन अउ मेछा राखे से एक ठन अउ फायदा हे। त लइका मन घर में सुते रहे, मने लइका मन टमड़थे रात कन अइसे। त ए डोकरी डोकरा हे, अइसे सुते हस कलेचुप। ए लइका मन टमड़थे, रात पापा सुते हे मोर तीर में कि मम्मी सुते हे सकी। जे दिन गड़थे नहीं, ते दिन पापा सुते हे कथे, अउ जे दिन नहीं गड़े, ठुठुल हो जाथे, ते दिन मम्मी च सुते हे कथे। त मेछा रखे से ये फायदा हे हो। अध्यक्ष राजा कुकुर, उपाध्यक्ष हे का गा? ओए! वो कुकुर लिखा है रे। हमरो गरियाबंद में पूरा कोलिहा कुकुर मन भरे थे चला। अरे वो राजा कुकुर नहीं, मोर बाप राजा ठाकुर हे रे। मैनेजर गोवर्धन साहू। ए काबर ए पेरात होही रे साहू तेली ह। संचालक घनश्याम पटेल, ढकेल दे मर जाही उतनी। जा, जा तो दे नदिया में ढकेल दूँ। मैं नहीं बोहाऊँ एक कने, आहे पूरा मैं नाप के। अभी आज ते धानी देखे, कतका पूरा आ रही तेला। दादा, मैं नहीं जाऊँ। कस रे पागल, तोला जाला क्यों कि कर बैठ के पचर पचर मार के हो रे? ते मोर नजर के सामने से दूर जा, मतलब जा। ए, राख ले राजा। मैं तो राजा हूँ। राख ले जानू। जा तोर दिमाग में इलाज करा क्या बोला? जानू मेरे जाने मन, बचपन का प्यार मेरा भूल नहीं जाना रे। जानू मेरे जाने मन, बचपन का प्यार मेरा भूल नहीं जाना रे। जानू मेरे जाने मन, बचपन का प्यार मेरा भूल नहीं जाना रे। में आ जाही, तोला गाना गा के कि जाके हो यार। ए भैया, काय रे? ते बचपन के प्यार ला भुला गेस? ते बचपन बोल, चाहे ननपन बोल, लेकिन मैं तोला अपन साथ रखबे नहीं करूँ, मतलब नहीं रखूँ, चुपचाप जा यहाँ से। ते ननपन के प्यार ला भुला गेस? ते कुछ भी बोल यार, देख, प्यार प्यार मत, एकदम मरई मारहूँ नहीं, होश हवास ठिकाने आ जाए। हम नान नान रहन जी, नान नान। अच्छा, मोला एक बात बता, बचपन में कोन ह बड़े बड़े रथे रे? बचपन में सबे नान नान रथे। नान नान रहन जी, दुनों झन आंगनबाड़ी पढ़े ल जान। तो मोला एक बात बता, बचपन में आंगनबाड़ी नहीं जाही का, स्कूल में जाही? एकदम अउ सोटे सोटे रहन। ले, आंगनबाड़ी ला सोते सोते, छोटे छोटे नहीं का, छोटे एकदम छोटे। नंगरू नंगरू जी। कुछ भी बोल देथस यार। ओ ननपन में चड्डी से पहले सीखी। चुप रह। त ते बचपन के प्यार ला भुला गेस भैया। अब तो प्यार प्यार मार कर नहीं, तो इतना मार मार पड़ही नहीं, सब भागे ठा नहीं पाबे। जैसा तेरा प्यार है, प्यार तुझे किया है, बचपन का प्यार मेरा भूल नहीं जाना रे। जैसा तेरा प्यार है, प्यार तुझे किया है, बचपन का प्यार मेरा भूल नहीं जाना रे। माफ करा भैया। माफ करा भैया करत हस, एती आ। कस जी, मोला एक बात बता, ते मोर साथ आए बर अउ मोला छोड़ के कहाँ जात रहेस रे? त ते मारबे त नहीं भाग जाहूँ यार। त मार खेले गाना गाबे त मार ला नहीं खाबे। का होगे? का होगे कथे? देख जी, तोला सुंदर भगवान के भजन ला सुनही के हों। त ददरिया गाना ला गात हस त मार ला नहीं खाबे। ये भगवान के भजन हे भैया। ये काय के बात हे रे? हैं? ये काय के बात हे, बता तो। ये कदे कर के बात हे, तेला जानथस आनंद भैया? अच्छा, ये रामायण के बात हे? ये रामायण के बात हे। अरे पागल, मोला एक बात बता, रामायण में कते कर दोहा, कते कर चौपाई, कते कर छंद, कते कर सोरठा हे? अइसने रामायण लिखा हे रे। ये नहीं समझ पाए भैया। अच्छा। ये अरण्य कांड के बात हे। काय कांड के बात हे? अरण्य कांड। अच्छा, तो अरण्य मतलब भाई? अरण्य मतलब जंगल। अउ जंगल मतलब? भूतका। हाँ, मतलब छत्तीसगढ़ी में। अब वो भूतका में कुछ भी हो सकथे, कोई गारंटी। चुप! तोला भलवा भी कोका हो सकथे। ओकर नाम मतलब बसना रहा जाबे तब बड़ देखे ल ऐसे का? हाँ। अच्छा, अउ कांड मतलब रे? कांड मतलब? हाँ, हाँ। एक दिन बेसरम ढूंढ में तोला मरत ले मार पड़े रहिस नंदिया कोती। मोला कब मार डारिस रे? काकर कुकरी चोरा के नवा साल के दिन खावत रहे। अरे, वो राम सगा, ये दे बेंजो अलग सेती नहीं होथे का? ओही ला कथे कांड। कांड मतलब घटना। घटना। अरण्य मतलब जंगल। जंगल। अउ कांड मतलब घटना। घटना। वो समय के बात हे आनंद भैया। कते समय जी? जेन समय राम, लक्ष्मण, सीता ला। सीता ला। 14 साल के बनवास हो गे रिहिस हे। बनवास हो गे रिहिस भाई। अरे आगे नहीं आगे राम चलत हे, पाछू में लक्ष्मण भाई। आगे नहीं आगे राम चलत हे, पाछू में लक्ष्मण भाई। मांग मंझोलन सिया जानकी, ए मैया, मांग मंझोलन सिया जानकी, चित्रकूट बर जाई। राम लक्ष्मण सीता ला 14 साल के बनवास हो गे रहय भैया। हो गे रहय जी। बेचारा मन जंगल जंगल किंजरत रहय। अच्छा, राम लक्ष्मण सीता। बेचारा एसी के रहोइया मन जंगल जंगल पेसी रेंगत रहय। अब वही समय के बात हे आनंद भैया। का बात हे भाई घनश्याम? सुपनखा रावण के बहिनी। बहिनी। दुष्ट हृदय दारुण जस अहनी। अहनी। पंचवटी सो गई कबारा। अच्छा। अउ देख बिकल भय जुगल कुमारा। ओहो। वाह रावण के बहिनी सुपनखा। अच्छा, सुपनखा। एला का हो गे रे? जेकर रेंगे ले देवता मन मुसो बिला में खुसर जाय। बाप रे, इतना खतरनाक। वाह रावण के बहिनी सुपनखा। सुपनखा जी। जेकर रेंगे ले पेट के लइका फंसा जाय। बाप रे, अतना पन। पंचवटी में आइस। पंचवटी में आइस। अउ राम लक्ष्मण ला देखिस। अच्छा, राम लक्ष्मण ला देखिस जी। अउ बोलिस। का बोलिस भाई? एदे लड़का मन हे सेटिंग करे के लगे। साला तोर दिमाग उमाग ठीक हे कि नहीं हे रे? कैसे? कैसे? एती आ। जब राम लक्ष्मण सीता 14 साल के बनवास गिस, वो समय जंगल में कते कर ले सेटिंग आ गे रे। ओ दारी सेटिंग कहे चाहे फिटिंग कहे, मैं नहीं जानों। राम लक्ष्मण ला देखिस, ओकर मन में काम वासना पैदा हो गे। अच्छा, सुपनखा के मन में। ए मन सुपनखा नहीं देखत रहय। नहीं देखत रहय। ए मन अपन अपन काम में व्यस्त रहय भैया। व्यस्त रहय। छोटे भाई लक्ष्मण तन का करत रहय? का करत रहय? जंगल ले काले का नान चक टेवना पथरा बीन के लाने रहय। लाने रहय। अपन कान ला निकाले रहय। अच्छा। अउ मस्त धार करत रहय। काबर रे? काबर? हाँ, हाँ। कदे कदे पूजना में खींचे। काबर ओ समय लंका में अत्याचार बढ़ गे रहय, पाप बढ़ गे रहय, पाप। बड़े भाई राम काय करत रहय? हाँ? बड़े जान चटरा म बइठे रहय। बइठे रहय। नानचक कापी धरे रहय। हाँ। नानचक पेन धरे रहय। ए! अरे ओ समय कते स्कूल बन गे रहिस तेमे पेन निकल गे रे। पेन नहीं, थूथी हे, अइसे मंजूर पांक ला धरे रहय, अउ सियाही ल बोरे रहय, हाँ। ओ ध्यान से लिखत रहय। लिखत रहय। इस समय देखिस सुपनखा। हाँ, हाँ। इस समय एकर तीर में जाके तीर में जाके जी। पंचवटी में अइसे मया रच दिस भइया। कइसे, कइसे? ओम क्लीम क्लीम चामुंडा भिक्षाय ओम फट। अपन रूप ला अइसे धारण करिस। कइसे? अउ डायरेक्ट लक्ष्मण कर गिस। गिस। अउ लक्ष्मण कर जाके का बोलिस? का बोलिस भाई? मोला डौकी बना लेते। झापड़ दूं। बोले, एक बात बता, जान न पहचान के कैसे उसने जाके डायरेक्ट बोल दी यार? कैसे नहीं बोल दी रे? कैसे बोल दी यार? कैसे बोल दी उसने डायरेक्ट, बता? कैसे नहीं बोल दी? हाँ, त कैसे उसने जाके जान न पहचान के डायरेक्ट बोल दी? का ओ दारी मोबाइल के जमाना हे, ते मैं फोन करके जाई आवत हूँ जानू, ऐसे कि चुप! ओ दारी मोबाइल फुबाइल के जमाना नहीं रहा है, ओ दारी व्हाट्सएप के जमाना नहीं रहा है। अब तो बड़े बड़े मोबाइल के जमाना आ गे। त तोला का होथे? फेसबुक के जमाना आ गे। नहीं त तोर जाथे। इंस्टाग्राम के जमाना आथे। ए, नान नान लइका मन मोबाइल धरथे, बड़े बड़े इंस्टाग्राम बनाथे। त तोला का होथे? आजकल के लइका मन काय करथे जानथस? काय करथे भाई? इंस्टाग्राम चलात रहे। हाँ, हाँ। अउ का कहत रहे जानथस? काय कहथे रे? काय कहथे? दर्द दिल के दर्द ला, दर्द दिल के दर्द ला, टूरा नहीं जाने रे, ए निहारू, तोला दया नहीं लागे रे, मया नहीं लागे रे, मया नहीं लागे। तहूँ इंस्टाग्राम पागल हो जा रे। मैं इंस्टाग्राम पागल नहीं हूँ। का होगे त? मैं इंस्टाग्राम में पकड़ा गे रहे हूँ। कैसे पागल, कैसे पागल का बात करथस यार? तोला शरम घलक नहीं लागे रे, कुछ भी बोलथस। मोला शरम नहीं लागे। काबर? उपाय तो नाचा देखा ला हूँ। जे करे शरम, ओकर फूटे करम कथे। ए नकटा नाचा, ए नकटा नाचा। नाक कान ला काट के नाचा देखाबे त देखाबे। काला गोठियाबे? मैं ही पकड़ा गे रहे हूँ भाई। कैसे पकड़ा गे रहे रे? का हे, हमर घर में दुनों झन के बिहाव होइस नवा नवा। मोबाइल ले दे, मोबाइल ले दे किहिस। अच्छा। खास ले 18,000 के मोबाइल ले दे। ते हा? मोर बाई तीजा चल दिस। हाँ। मोर साली टूरी मटमटही टूरी हो, छेरी असन, ऐसे, ऐसे। कुचुर कुचुर करिस, ओ इंस्टाग्राम के आईडी बना दिस। आईडी बना दिस। बाप पुरखा मोर बाई नहीं जाने, तेला देखा दिस, ऐसा याद है। अउ मोला फॉलो कर दिस। हाँ, हाँ, हाँ। अउ मैं नाचा म गे रहे हूँ, सुते रहे हूँ। हाँ। मोला हाय करके लिखिस, हाय, हाय, हाय। मैसेज में? मैसेज। महूँ ज्यादा नहीं पढ़े हूँ इंग्लिश। हाँ। हाय, हाय लिखिस नहीं, महूँ काय, काय लिख देहूँ, काय। जम गे रे, ऐसे कहूँ। मैं पूछूँ डायरेक्ट आदमी, मैं डायरेक्ट पूछूँ। रट भाई पट। कौन गाँव रथस मैडम, ऐसे के? हाँ। तब बताइस रे। गरियाबंद, ऐसे के। जम गे रे, हमर गाँव ले 25 किलोमीटर रे। कौन वाले मात्र 25 किलोमीटर। त कौन ब्लॉक पड़थे? मैनपुर पड़थे कि राजिम पड़थे कि छुरा पड़थे, ऐसे के हो नहीं? हाँ। ओ कि छुरा, ऐसे के नहीं? ए, त 8 किलोमीटर रे, मैं तो रोज भाजी बेचे ल जाथों रे, ऐसे के हो। मरार के का काम रे? तहन मैं पूछे, मोर तो होश बेहोश हो गया मैं। हाँ। तोर मोबाइल नंबर ला भेज मैडम, ऐसे के हूँ। भेजिस रे? मोबाइल नंबर ला डायरेक्ट भेज दिस। मैं जान रहा हूँ। ते उस निंदा में रहता, नंबर ला देखे के सीधा फोन लगा दे। मैं नहीं देखे हूँ, नंबर ला ऐसे कॉपी करे हूँ, डायल बुक में पेस्ट करे हूँ, तुरंत लगाए हूँ। कौन बोलथस, ऐसे कहे हूँ। हाँ, त का किस रे? तो डौकी बोलत हूँ। मैं एक पौवा पी के सुते रहूं उतर के भाई मोर नशा। माँ कसम। ले ले नाचा ले तोला पूजवन चघूं इसकी। माँ कसम, अतका बार खेड़हा का डंग डंग ले बाढ़ गेस, लेकिन एको कन माँ खड़क नहीं है। अरे पागल, इंस्टाग्राम के प्रोफाइल में जथेस, ओकर डीपी ला देखथेस, वो जान डारथेस क्यों? कौन है? डीपी मतलब? अरे जो वॉलपेपर रखे रहथे। अच्छा, फोटो। फोटो। जैसे मैं व्हाट्सएप में रखथों तिसने वाला। हाँ, अबे। हाँ, ओकर फोटो ल देखे होंगा, हाँ। त मोला समझ नहीं है, मोर भाई ऐसे के। कैसे? आजकल फिल्टर कैमरा के जमाना है भैया। वो भूतही भूतही टूरी मन घला फोटो में सुंदर सुंदर दिखथे। वो टूरी मन के सुंदरता कब पता चलथे जानथस? कब रे? वो टूरी ल मत देखबे। हाँ। वो टूरी के आधार कार्ड ल देखबे, कतका सुंदर है के। आजकल मोबाइल फोन में कोई समझ नहीं आए। हाँ, बहुत सही बात है। वही दिन ले मोर ब्रेकअप हो गए। नहीं आए तीजा ल, नहीं चाहे घुसिया के। अच्छा, इही ला कहत रे। हो। बता ना ता, सुपनखा वाला। ओ दारी मोबाइल फोबाइल के जमाना नहीं रहा है। हाँ। डायरेक्ट लक्ष्मण ला किहिस नहीं। किहिस। लक्ष्मण के दिमाग खराब हो गए। हाँ। सुपनखा देखिस नहीं लक्ष्मण ला, मैं तो वो कथूंगा इस। अभी के डेट में कहत गा, उसने नहीं चलत रहिस, अभी के डेट में कहत। सुपनखा देखिस नहीं, ओकर दिमाग खराब हो गए। अच्छा। एती आ तो ऐसे किहिस। अच्छा। सुपनखा ल तीर में बुलाइस। बुलाइस। अब बोलिस, कस ओ सुपनखा, अगर मोला बाई के जरूरत रतिस नहीं, रतिस? मैं जंगल में नहीं किंजरत रहेंव। सही बात है जी। मैं खुद मोर बाई ल छोड़ के आंव अइसे किहिसे। हाँ। मोला बाई वाई के जरूरत नहीं है। नहीं है। मैं बड़े भाई के राम के दास हों। दास हों जी। ओकर 14 साल के सेवा करे वाला हों। सेवा करे वाला हों। मोर से नी जम सके। अच्छा। मोर बड़े भाई चटरम बइठे तेकर कर जा किहिसे। जा किहिसे। सुपनखा के दिमाग खराब होइस। होइस। अउ सीधा लक्ष्मण ला छोड़िस। छोड़िस। अउ लक्ष्मण ला छोड़ के सीधा राम कर गिस। राम कर गिस। अउ राम कर जाके ही बोलिस भैया। का बोलिस भाई? मोला तोर बर लगे हे बान राम, मोला तोर बर बान राम, मोला तोर बर लगे हे बान राम, मोला तोर बर लगे हे बान राम। उही कर सुपनखा किहिस भैया, अच्छा। तो सम पुरुष न मो सम नारी। नारी। अउ यह संजोग विधि करह विचारी। विचारी। तोर असन पुरुष अउ मोर असन नारी ये दुनिया में नहीं है किहिस भैया। नहीं है किहिस जी। ई करके बात ला तोला भजन के माध्यम से जोड़ के सुनाहंव ना। सुना है यार। हाँ। भाई घनश्याम, सिरतोन में तो बहुत अच्छा बात ला बताए। आजकल के रामायण पार्टी वाला मन का करथे? का करथे? उड़िया गाना, छत्तीसगढ़ी गाना, हिंदी गाना में भजन ला जोड़ जोड़ के गाथे। गाथे? वइसने तोला ई करके बात ला भजन के माध्यम से जोड़ के सुनाहंव ना। सही बात है मोर भाई। भाई घनश्याम, सिरतोन में तो मैं तोला ददरिया गाना गाथे कहिके आज मारपीट खवा के फेर दिही कहत रहेंव, लेकिन सच में तैं बहुत सुंदर बात ला बताएस यार, आज दिल खो गे। भाई घनश्याम, एक बात बताऊं? ये दुनिया में ना धन दौलत रुपया पैसा कौड़ी सब कुछ बेकार हे कथे रे। बेकार? भगवान के भजन सार हे कथे, जानथस? एक दिन ये दुनिया में जनम ले हन ना, एक दिन ये दुनिया में सब ला समा जाना है मोर भाई। कइसे हो जाना है? ये धरती में जनम ले हन त ये धरती में समा जाबो कथों रे। मने? माने? अरे त मर जाबे रे। एमे समा जाबे, एमे समा जाबे। समा जाबो? त मैं कदे कर भोंगरा हे तेमे निंग जाबो रे। भोंगरा वाला। वइसने नी कहां रे। जइसे कि धरती में तैं जनम ले हस, जब तैं एक दिन तोर मृत्यु होही नी, तो चार हाथ के गड्ढा ला कोड़ही अउ ये धरती में दफना दिही, इला कहों कि धरती में समा जाबो कहिके। अरे मर जाबे रे, एक दिन मर जाबे। मैं मर जाहूं? भाई घनश्याम, देखा, ये संसार में जेन भी प्राणी जनम ले हे ना, ओला एक दिन ये दुनिया सब ला छोड़ के जाए लगही मोर भाई। तहन कोन नाचा देखाही रे? अतका बड़ दुनिया में तोला नाचा वाला के कमी हे? मोर डौकी लइका ले तिही राख लेबे ले। मैं कइसे राखूं रे? कुछ भी बोलथस यार। अरे। ए भैया। काहे रे? मैं सही में मर जाहूं? भाई घनश्याम, मोर बात ला ध्यान से सुन। मोला पाठू मत रे, मोला लेस दू रे। भाई घनश्याम, मोर बात ला सुन ले। ये दुनिया में जेन भी प्राणी जनम ले हे ना, ओला एक दिन ये दुनिया ल छोड़ के सब ला जाए लगही। चिरई से लेकर चुरगुन तक, चांटी से लेकर हाथी तक, जेन भी दुनिया में आहे, ओला एक दिन ये दुनिया ल छोड़ के सब ला जाए लगही मोर भाई। मैं मरतेंव, फेर मरतेंव गा। हाँ। मोर एक ठन आखिरी इच्छा रहिस। नहीं, हमन एला फांसी चघाथन, एकर आखिरी इच्छा पूछबो, मैं पुलिस वाला हूँ। चल, बात के बात, ते घर में हवस, हाँ। अउ तोर घर में यमराज आही, अउ कही, "बेटा घनश्याम, हाँ। मैं तोर प्राण ला निकाले बर आहों रे, तोर आखिरी इच्छा होही तो का मांगना है, मांग।" ते कइसे कबे? मैं यमराज ला कथों, हाँ। तोर भैंसा ल दे दे कथों। अब भैंसा ला का करबे रे? हमर तन पानी गिरत हे, अउ रोपा लगा हन, तेला अउ जोतहूं कथों। हाँ, कसम, भगवान अगर कोई सामने में खड़े हो जाए नी, सब कथे, "मोला 5-6 साल अउ जियाथे।" भगवान कथे, "भैंसा ल मांगे।" ले आय ते बने करे ले, चाहा पी खा ले, अउ 12 नंबर अउ बांचे तहू खा ले कथों मैं। मैं ओला बइठारतेंव, कथों, "भगवान मोर प्राण ला हरे ला हे। हाँ। एक काम कर, मोला इसने मत लेग, मैं तड़प के नी मरना चाहत हों। हाँ, अच्छा। मैं एक्के घांव मरना चाहत हों। एक्के घांव मरना चाहत हों। 2-3 टन ला मोर ऊपर पटक दे कथों।" काला रे? मोला हाथी कर खुंदवा देते कथों। हाँ, कसम। अरे, हाथी खुंदी तड़पे के सिवा कुछ नहीं मिले। बहुत कुछ मिलथे। कुछ नहीं मिले यार। जेला हाथी खुंदथे ना, हाँ। ओला छत्तीसगढ़ सरकार 5 लाख पैसा देथे। मोर घर वाला मन ला 5 लाख पैसा मिलही। अब ले बता ते, अभी नाच के जात रहे, तोला मंदवा ठोंक दिही, का मिलही रे बटवा? हाँ, कसम, अतका चालू अपन मरई में घलक फायदा ल सोचत हे। अउ मैं तोला कथों, तोला भलवा कोकम देतिस कथों। हाँ, तोर भलवा कोकम में फूटी कौड़ी नहीं मिले। हाँ, तोर प्राण प्राण हे, मोर अपनी। उपाय कथों, मोला हाथी खुंद देतिस कथों। अरे, उसने नहीं कहो रे। कैसे? मोर एक मतलब ते समझ नहीं पास। नहीं समझ। मान लो तोर पास हर चीज के ऐश्वर्या में धन, दौलत, रुपया, पैसा, कौड़ी, कार, बंगला, सब कुछ हे। लेकिन जब ते मर जाबे, त का पैसा कौड़ी शमशान घाट धर के जाबे? नहीं जान भैया। खाली हाथ आय हस, खाली हाथ दुनिया ल जाए लगही। एक दिन मैं जाने हों। कब जानदा? मैं उड़ीसा तन नाचे ल गे रहेंव। नाचे ल गे रहेस। मोर आत ले मोर बबा मर गे। मर गे। मोला घर वाला मन फोन के बताइस। हाँ। एक झन संगवारी पहली बताइस मोला। तोर बबा मर गे बे, अइसे किहिस। बने होइस कम में तो। माँ कसम, कोनो घर के सियान मर जाथे ना, तो दाई दीदी मन के हालत बेहाल होथे। नहीं जाने, वो डोकरा मई कंजूस हर आय। अरे कंजूस रात कहीं रहा, लेकिन बबा, बबा होथे। वो 10 रुपया मांगबे तभो ल नी दे, अइसे। घर में सब झन रोवत रहे, अइसे खटिया ल पोटार के हमर डोकरी दाई, हमर घर के मतलब अइसे रोवत रहे गा। हाँ। अब महूँ के, महूँ नाचा वाला हूँ, थोड़ा सा डायलॉग मारे हूँ, महूँ आंसू नहीं आत रहे, तब काबर मरे बे बबा? अउ खटिया तीर में गयो, ये, ये, ये। भुलन के रहो तरीका से। हाँ। जतका रोवत रहे ते मन पल्ला भगा गे घर। कोई खटिया कर नहीं रहा है। मोला किहिस मई लो, ते कइसे रोत हस गा, अइसे कइसे? तू मन कइसे रोत हव? हमन फोकट फोकट के रोवत रहेन, डरवा के। ले, कोन असली रोइस ले बता। मैं जान डारे हूँ आनंद भैया। काय जी? ये दुनिया बहुत स्वार्थी है। स्वार्थी है जी। एक दिन रोही, दू दिन रोही, चार दिन रोही, ओकर बाद सब बेकार है। बेकार है मोर भाई। सही बात ल कहे, ए दुनिया में जनम लेहन नहीं आनंद भैया, जब तक भगवान के भजन नहीं करबो तब तक के चोला ला मुक्ति नहीं मिले। चल भाई घनश्याम, 1 मिनट सही, आधा मिनट भगवान के भजन ला कर लेथन मोर भाई। चल बड़े भैया, चल। चल। ये गांव में गंगा